केतनो करब मारा मारी, अरे केतनो करब मारा मारी ए भाई, एजा बघवे के चली रंगादारी। हाँ, काहे हम कहतानी कि केतनो करब मारा मारी, एजा बघवे के चली रंगादारी। काहे से कि आ रहल बड़न गाना लेके, जौना गाना के नाम बा आउ ना कोरा में। पोस्टर तक देख के मालूमे चल गई होई कि हम केकर बात करत हनी। हाँ भाई, हमनी के पावर स्टार पवन सिंह। हाँ भाई, पावर स्टार पवन सिंह लेके आ रहल बड़न गाना, जौना गाना के नाम बा आउ ना कोरा में। अभी तक हमारे पावर स्टार के जितना भी फैन हो लोग, सबसे पहले चैनल सब्सक्राइब कर देवे, कमेंट में बता दे कोई कि हमारी रिव्यू कैसा लागल हो। पूरा अगर फुल जानकारी चाहिए तो पूरा वीडियो के वॉच करे के पड़ी। अब इतना बता देतानी भाई कि पावर स्टार पवन सिंह यानी हमनी के बाघवा के ई गाना बहुत ही बड़ा आ रहल बा भाई। एने ओने ना, बहुत ही बड़ा। ये गाना में 3 गो एक्टर काम कैले बाड़ी जे का 3 गो एक्टर काम कैले बाड़ी जा। आ के गाना लिखले बा फुल जानकारी बतावत बानी। सबसे पहले बता देतानी कि भोजपुरी में यानी कि बिहार में अब होई पूरा मारा मारी। काहे से कि बघवे के चली रंगादारी। कतनो करबा मारा मारी, बघवे के चली रंगादारी। एक बात बता देतानी भाई, खेसारी लाल यादव के भी गाना आवे वाला बा। हमारा तो ऐसा लागता ई भी कि दोनों जना के सेम डेट पे गाना रिलीज ना हो जाए। लेकिन एक बात बता देतानी, ई जौन गाना आ रहल बा हमनी के बाघवा के, आउ ना कोरा में, पोस्टर तो देख के मालूमे चल गई कि हम का बतावतानी। पूरा जानकारी देखो तबे मालूम चले कि गाना कहिया रिलीज हुई, कौना डेट के रिलीज हुई, कहाँ से रिलीज हुई। अब बता देते नहीं भाई में कि आखिर एक शूटिंग कहाँ होता। एक गाना के शूटिंग भाई लखनऊ में होता। हाँ, गाना के शूटिंग लखनऊ में होता बहुत जोर शोर से। काहे से कि गाना लिखल बन आशुतोष तिवारी। हाँ भाई, नीलकमल सिंह का राइटर आशुतोष तिवारी बहुत बड़ा बड़ा गाना दिले बाड़न। तो उहे गाना लिखले बाड़न। तो मतलब बता देते नहीं कि लखनऊ में शूटिंग होता। अब बता देता नहीं भाई कि आखिर में मतलब अभिनेत्री के जैसे कि ठुमका के लगावता वो भी बता देता नहीं भाई। पूरा पैसा से मतलब एकदम गन दिले बाड़े पवन सिंह। अब पावर स्टार पवन सिंह हमने के MLC साहेब जी के बात बता देता नहीं भाई। में 3 गो एक्टर काम कैले बाड़ी। सबसे पहले तो बता देते हैं जिनकर नाम बा के नहीं नाम जानत, उनके नाम बतावता नहीं जिनकर नाम बा त्रिशाकर मधु। हाँ भाई, त्रिशाकर मधु। और एक एक्टर बाड़ी जिनकर नाम बा मतलब कि परी राय। हाँ भाई, परी राय भी ये वीडियो में ठुमका लगावे आ रहल बाड़ी। तीसरा एक्टर के नाम बा एंजल लीजा। हाँ भाई, एंजल लीजा मेन रोल और त्रिशाकर मधु मेन रोल निभावताड़े।
भाई पावर स्टार पवन सिंह खुद अपना आईडी से कोलैबोरेट कइले बाड़न। हाँ भाई, मतलब कि में जे भी एक्टर काम कइले बा, जौन कंपनी से गाना आ रहल बा वो कंपनी के भी कोलैबोरेट भइल बा। तो आप बता देते हैं लखनऊ में शूटिंग होता, लेकिन ओरिजिनल का अगर बात कर दे भाई कौना चैनल से गाना आई, वो फुल जानकारी रउआ के देत बानी कि आखिर कौना चैनल से गाना आई। MMB रिकॉर्ड से भाई गाना बहुत ही बड़ा बवाल गाना आ रहा बा। भोजपुरी में करावे खातिर मारा मारी अशोक लगन में भाई सावन। ये गाना के जो डेट के फाइनल बता देता नहीं, ये गाना के कोनो भी डेट फाइनल नहीं है, लेकिन 110% बा कि गाना अइबे करी। कैसे कि लखनऊ में शूटिंग हो गई बाटे। अभी बता देते नहीं गाना के नाम जो बा भाई टाइटल वो भी फाइनल नहीं है। काहे बतावता नहीं, कभी फाइनल नहीं है, कभी कोनो मतलब कैसे अपडेट नहीं है मिला, लेकिन ई अपडेट 110% बा कि ई गाना MMB रिकॉर्ड से अइबे करी। मतलब कि लीजा जी और ओकरा बाद में त्रिशा कर मधु परी राय 3 एक्टर काम करे बा। आशुतोष तिवारी लिखले बड़न गाना। लेकिन म्यूजिक डायरेक्टर का भी खुलासा नहीं के भइल कि आखिर म्यूजिक डायरेक्टर में के बा। इतना एक्टर जो काम करता बहुत ही बड़ा बवाल गाना आ रहा बा। तो चलिए नेक्स्ट एपिसोड में मिलते हैं। जैसे ही गाना का पोस्टर चाहे जैसे ही ट्रेलर मिली हम लोग को अपडेट के माध्यम से बता दें। तो चलिए हमारे चैनल सब्सक्राइब कर दी। आप पावर स्टार के जो भी फैन है सब कोई सब्सक्राइब कर दे।